जान दर्शन बाबू जब तो हनी के उम्र में हमरा हनी नु तो इतना बकरी चराई कि बकरी चरा वाला का चक्कर में झाट कहियो पढ़ ही ना जाए। लेकिन साला एगो तो हनी का बड़ा सन कि डेली देखा तनी के स्कूल में पहुंच जाता रहसन। का करबा भैया हम तो बकरी लगे बहाने जानी नहीं बाहर पापा पहुंच जलन खेत में कहलन जल जैसा तबे से जासन जल्दी आ के बुरी त नहीं ए बड़े बुरा बकाई हो बा बुरा बक जान दर्शन का कइल जाला बकरी चराव घर के नियरा पसना चरावल जाला सीधा 2 किलोमीटर दूर लेके चल जा जान तेरे कहवा की तो मुखी में बकरी के भेज दो की तो मुजी में भेज दो की तो रहरी में भेज दो मतलब जहाँ बन झांकी झुकी होके नु जंगल यार ओही में बकरी का माने भेज दो चरा खातिर ओही में जाके तू लुका जा जान तेरे को बजे चरावल जाला बकरी बिहाने लेके जा 6 बजे आवल जाला 11 बजे दिन में कहे से कि 9 बजे से मान लो सन स्कूल में जी बसंत 11 बजे से बकरी चरा कहीं बसंत झाट के कोई बकरी स्कूल में जाए खातिर साही का निकली अंदर को बजे साही का 3 बजे निकली आई उन्हें से सीधा 6 बजे पढ़ा जाही का ना पड़ी इंशाल्लाह तोहनी के बड़ा संग के तोहनी के टाइमिंग है नहीं क्या हम वही का नु करी रे का बताई तोहनी से